तो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत हे हमर आज के एक नया ब्लॉग वीडियो के साथ। चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब करू, बेल आइकन के बटन ला क्लिक कर दू। तो संगवारी हो, मैं आए हूँ आज बघेरा के मड़ई, हमर दीदी घर में। अभी तैयार होवत हे। अउ ए हरे दीदी के ओकर, हमर जीजा भतीजा हरे, मतलब मैं एकर मौसी हरों संगवारी हो। एकर गाँव आए हन मड़ई, त आज का खवाबे मड़ई? मड़ई। का खवाबे मड़ई? घर का तो हम मत ही संगवारी खवाही हमन ला मड़ई। अउ हमन ना एकर दीदी के कोई कजन घर जात हन, ओकर मामी हे, तो आज घूम के आबो, ओकर बाद मड़ई जाबो। तो आप मन ला दिखाऊँ मैं मड़ई, पूरा माहौल कि कैसे हे मड़ई हे। तो बने रहो ब्लॉग में, आगे मिलथन आप। ऐसे करके। तो संगवारी हो, हमन आन उरला के काली मंदिर, काली मंदिर हरे जीजा? हाँ, काली मंदिर, काली मंदिर। काली मंदिर में आहन। ये हमर जीजा हरे। अरे सबो झन आवत हे बे अति। अभी हमन ए वाले मंदिर में आहन घूमे बर। अभी मड़ई चालू नहीं होए ना, तो हमन एती थोड़ा टाइम पास करे बर आहन मंदिर घूमे बर। काली मस्त लगथे मोला। देखो संगवारी हो, मस्त। अरे, पूरा माता मन के हरे ना, ये तरफ के मन। नहीं खुले, कैसे लगत यार? ये दे। बंद। पूरा बहुत हरामी है लेकिन। संगवारी हो, बंद हो गए हे। जिकर घर आहन, तहू मन हा नहीं हे बे घर में। हम एती हने ओती बंद, आज हमर किस्मत खराब है संगवारी। अब आप मन ला एक ठो बेहतरीन चीज दिखात हो, ओती ल दिखाऊँ, ओती ल ज्यादा ऊंचा है। पहाड़ टाइप के हे बे, भिलाई जाथे कहिथे रोड हा। नहीं खुले। किस्मत साथ नहीं है। संगवारी हो, जब तक हमन फोटो वोटो खिंचा लेथन, पापा पूरा मस्त ना, देवता मन के ऊपर ऊपर में। अगर मंदिर खुली ना, तो अंदर में देखो, इतना मस्त सुंदर से मंदिर है। यहाँ पास फोटो वगैरह खिंचान हमन। हमन सब ठन एकर बैठे हैं। 5 बजे भी खोली तो वहाँ बैठू घर में। अब जात ले 5 बजे, 5 तो बजे फेर आबो। मंदिर ह बंद हे संगवारी हो, एमन परेशान हो गए हवे। ले बैठो। नहीं, अब जाहू। हमर नानी के मन हे एकदम देखे के। मन नहीं माढ़त हे, अब जाबे अउ आबे तब। वो घर वाले घलो तो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। मन कंफ्यूज है, कहाँ जाना है, कहाँ नहीं। हमन तो मड़ई घूमे बर आए हन। बने रहो ब्लॉग में, आप मन ला डायरेक्टली मड़ई में जाके दिखाऊँ। अगर मंदिर खुल जाही तो मंदिर ला दिखाऊँ। अरे हो, देखो कितना जबरदस्त माता रानी है। एकर खींचो, एकर खींचो फोटो। मैया रानी। संगवारी हो, अभी हमन लेवत हन हमर फेवरेट वाले मिक्सचर। मस्त दे पतला ले, नानी ह नहीं लो, नहीं लो कहत हे, दे नानी ह बड़ी मम्मी खड़े हे। अभी हमन ले डरे हन मिक्सचर, वो वाले पतला वाले, और अभी मिठाई टेस्ट करके देखत नानी ह। ये मिठाई टेस्ट करके देखत ये मिठाई दुकान में। अरे नानी, हमन बड़ी वो भूपेंद्र साहू ले गया है, पहचान के मेरी भांची है ऐसे करके। तो जो बच्ची गुम हो गई थी, वो भूपेंद्र साहू पटेल का